बीते कैलकर दिन 6 दिसंबर के एकजुटता दिवस कर उपलक्ष्य में राष्ट्रवादी छात्र मन बटले धर्मनिरपेक्षता यानी कि कोनो भी धर्म का विरोध नहीं करे, सहिष्णुता, सहनशील बने और उदारता कर संदेश के लेके विभिन्न समाज में स्थापित विभिन्न धर्म स्थल जैसे चर्च, मंदिर, गुरुद्वारा, मस्जिद ऐसे बहुत सारा पवित्र स्थल में जाय के धार्मिक गुरु मन तक पुग के उमन कर साथ एकजुटता दिवस मनल गेलक। 6 दिसंबर का दिन भारतवर्ष में एकजुटता दिवस कर पालन करल जायला। काले की ई दिन में बाबरी मस्जिद जैसे पवित्र स्थल के तोड़ देवल जाई रहे। ई घटना घटे कर चलते आसे पासे और देश भर में दंगा फसाद हुई रहलक, जेकर में कई आदमी मन अपन जान भी गवाए दिलाए। कार्यक्रम कर आयोजक कहले कि देश भर में कोनो भी धर्म कर खिलाफ में फिर से ऐसे भयानक दंगा फसाद नहीं चाहिला। हमरे सोभे हर शांति व्यवस्था चाहिला ताकि सोभे हर अपन जीविका चलाए के शांतिपूर्ण जीवन जिए पारबे और सबसे बड़का जरूरत आहे हर कोई के सहनशील बने। ओहे ले हमरे मन हर धर्म कर गुरु मन से सलाह लेवेला और अपन बात मन के पहुंचाइला। ई कार्यक्रम कर अगुवाई समाज सेवी अभिषेक कुंडू, शहीदुल इस्लाम कर साथ और भी अन्य सदस्य गण मन कर द्वारा करल गेलक। देखो पूरा रिपोर्ट। সকলেই জানেন, 6 ডিসেম্বর সংহতি দিবস। ভারতবর্ষের ধর্মনিরপেক্ষতার বার্তা নিয়ে আমরা বিভিন্ন ধর্মের যে যাজকরা রয়েছে, পুরোহিত রয়েছে, আমাদের মসজিদের ইমাম সাহেব রয়েছে, গির্জার পাস্টার রয়েছে, বুদ্ধিস্ট ধর্মগুরু থেকে শুরু করে সকলের কাছে আমরা গিয়েছিলাম বার্তা নিয়ে যে ভারতবর্ষকে ধর্মীয়ভাবে অন্তত যাতে ভাগ না করা হয়, সমস্ত মানুষকে যাতে মানুষের মধ্যে ভালোবাসা ছড়িয়ে দেওয়া যায়, যাতে সংকীর্ণতা থেকে আমরা উদারতার দিকে যেতে পারি, এই বার্তা নিয়ে আমরা গিয়েছিলাম। এই অনুষ্ঠানগুলি করলাম আজকে, এতটুকুই।